हाँ चिंटू के पापा, ए कैसे वो, मतलब ऐसे पूछत रहिस हे, कहत रहिस हे कि ना तू अतका दुरिहा रथा अपन ससुराल ले, त तुहला मतलब कुछु याद नहीं आवे अपन ससुराल वाला मन के, मतलब सास के, ससुर के, ननद के, ऐसे टाइप के। त मैं कहे, नहीं भाई, मोर आदमी के रहत मतलब मोला कोई के याद नहीं आवे। हाँ, हालांकि हमन बहुत दुरिहा हन, मतलब साल में दू घा जाथन, ओ जतका प्यार सास दिही, ननद दिही, ससुर दिही, ओ सब प्यार मोर घर वाला मोला दे देथे। त कहत हे, कैसे? त मैं ओला बताए, जैसे मोर सास मतलब हर बात में टोकथे ना, वैसने मोर घर वाला हर बात में टोकथे, हैं? और जैसे मोर ननद लड़थे ना, मैं जाथव त वैसने वहू तो दिन भर लड़त रथे। मैं कहे, मोर ससुर कतका गुस्सायल हे ना, वैसने वहू गुस्सायल हे। हाँ, ए चीज क्यों खुला है, ए चीज क्यों बंद है, ए चीज ऐसे लाइट क्यों जल रहा है, त मशीन क्यों चल रहा है, मतलब अतका मीन मेख, अतका मीन निकालही कि ओतका तो मतलब मोर सास, ननद, ससुर मन निकाले, ओतके मतलब वो ह, मतलब मोर ऊपर में पूरा दबाव रखथे। त मोला तो सबके प्यार मिलत हे, ऐसे करके त हंसे लग गिस। अब का कहत, दीदी जोजली हस, ऐसे कहत हे। हाँ चिंटू पापा, मोला जोजली का कहिस होही वो ह, हैं? फिर तो तू सब मतलब रिश्ता निभाथा, गलत तो बात मैं बोले नहीं। मैं कहे, नहीं भाई, वो हर रिश्ता ला निभा के, हर रिश्ता के प्यार मोला मिलत हे, मतलब के 20 साल हो गए, 20 साल, ऐसे करके। हाँ, जतका मैं अपन सास ला डराथो, ननद ला, ससुर ला डराथो ना, ओकर ले ज्यादा बल्कि मैं ना अपन घर वाला ला डराथो। त भाई मोला तो कोई कमी महसूस नहीं होइस, ऐसे करके ना, त का कहत हे, त जोजली हस कहिके ना फैका दिस अउ अंदर चल दिस भाई। हाँ, कि मैं आ गए, मैं कहत हे, जा तो पूछा चिंटू के पापा करा। हाँ, त सही में मैं जोजली हूँ का? हाँ, तो तुहर करा तो सब प्यार मिलत हे मोला, नहीं, सास ससुर ननद सबके, त मैं ओइसने बोले त मोला जोजली कहिस, हाँ? तू सास कस मोला चिल्लाथा, ननद कस लड़था, और बाबूजी कस मोला गुस्सा करथा, नहीं, मोला सब प्यार मिलथे करके।